आप बहुत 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 शुक्रिया, आप आए। और कर दो चूरा चूरा, पूर्ण होने दो मुझे और होने दो अब पूरा पूरा। रस्म वाली रस्म कर दो आदि योगी। योग उत्सव रंग भर दो आदि योगी। बोल रहा है नृत्य, अब उसको जगाओ। आदि योगी योग दम पीस दो और कर दो चूरा चूरा। पूर्ण होने दो मुझे और होने दो अब पूरा पूरा। रस्म वाली रस्म कर दो आदि योगी। योग उत्सव रंग भर दो आदि योगी। ओम श्री वेदव्यासाय नमः। ओम श्री सुखदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सद्गुरुदेवाय नमः। ओम गुरुदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा साक्षात् तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सद्गुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008वां मंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान परम पूज्य महामंडलेश्वर जग के इस कार्यक्रम के महाराज परम पूज्य ईश्वरानंद जी महाराज और महामंडलेश्वर स्वामी परमेश्वर प्रेमानंद जी महाराज और उन्हीं के साथ 1008वां मंडलेश्वर शैलेश्वरानंद जी महाराज और मेरे पास बैठे हुए कृष्णा जी, 108वां मंडलेश्वर, पीठ पर विराजमान सर्व संत और मेरे समक्ष धर्म प्रेमी बंधु, सारें कोला पैह्लें मैं परम पूज्य महाराज दा अज्ज जन्म दिवस, एह्दे उप्पर दूआ अज्ज महाराज संन्यास उ'नेंगी जेह्ड़ा अज्ज संन्यास दित्ता, मेरे मन च बड़ी अपार खुशी ऐ, क्योंकि में बड़ा पराना जुड़े दा महाराज कन्नै, और गोविंद जी दी भी भक्ति दिक्खी कि उ'नें भी बड़ी तपस्या कीती और भक्ति कीती, और अज्ज महाराज ने उ'नेंगी अपना आशीर्वाद ऐ जेह्ड़ा ओह् प्रदान कीता। और धर्म प्रेमी बंधु, संत बड़े दयालु होंदे और धन्न ऐ वो मातृ शक्ति जिन्हें ऐसे ऐसे संतें गी उत्पन्न कीता, पैदा कीता, जन्म दित्ता। ये गल्ल सच ऐ। मैं सारने महाराज अक्षरानंद जी महाराज और मेरे इस संत सम्मेलन च दा इस व्यासपीठ पर बठाने आह्ले मेरे शिक्षा गुरु महाराज स्वामी प्रकाशानंद जी और परम पूज्य अक्षरानंद जी महाराज दी किरपा कन्नै सारे गै संतें दी मेरे पर बड़ी किरपा ऐ। एह् निं बंदा कोई पिछले जन्म दा कोई कर्म चंगा होए दा ऐ। महाराज कन्नै बी बड़े चिरा दा जुड़े दा हां। और कल परसों मेरे कोल बम्बे आह्ले महाराज कोई 1-2 साल होई गेआ, ओह् बी बड़ा प्रेम करदे न। अज्ज पैह्ली मुलाकात बिच महाराज सुरेश्वरानंद जी ने बी बिल्कुल मिगी इ'यां लगदा जि'यां कोई पिछले जन्म दा रिश्ता। धर्म प्रेमी बंधुओ, असें पता नहीं पिछले जन्म दा कुसै कन्नै केह् रिश्ता ऐ। ओह् याद भुल्ली गेदी ना, याद भुल्ली गेदी, कोई मन गवाही दिंदा कदें कदें कि इस बंदे कन्नै कोई रिश्ता। धर्म प्रेमी बंधुओ, बड़ी अपार खुशी ऐ कि महाराज छोटी उम्र दे बिच सारें कोला, जिन्ने संत बैठे, सारें कोला छोटी उम्र च महामंडलेश्वर। संन्यास गल्ल बक्खरी ऐ, संन्यास बनना। महामंडलेश्वरी दा, 1008 महामंडलेश्वरी दी डिग्री लैनी जेह्ड़ी ऐ, एह् बड़ी औखी ऐ छोटी उम्र च। और परम पूज्य महाराज दिव्यानंद जी महाराज और महाराज दा संन्यास होया जिस वेले 1008 मंडलेश्वरी मिली, मैं अदूं भी गेदा, बिल्कुल हरिद्वार गेदा। सारी संतें दी किरपा मेरे उप्पर, नहीं ते संतें कन्नै मिली नहीं सकदा। मैं इक गृहस्थी आं, गृहस्थी आं, लेकिन गृहस्थी दे जेह्ड़े चार आश्रम ने, उं'दे बिच रेहियै मेरी शक्ति नहीं ऐ। 25 साल दी आयुष दा बाल ब्रह्मचारी आश्रम ऐ, ओह्दे बिच परमात्मा दी भक्ति ते माता पिता दी सेवा ते संत दा संग करना चाहिदा। दूई साढ़ी गृहस्थी आश्रम ऐ, 50 साल दी आयुष दा गृहस्थी आश्रम, घरआली ने अपने पति गी परमेश्वर समझना चाहिदा ऐ। और पति ने अपने घरआली गी लक्ष्मी समझना चाहिदा। बच्चे दा पालन पोषण करियै, ब्याही पढ़ाइयै सारा, फिर उ'नें वानप्रस्थ आश्रम च प्रवेश करना चाहिदा। महाराज सलाह करदे हे अग्गें, वानप्रस्थ आश्रम एह् नहीं बना च जाना, घर रौंह्दे होई गै बना च चली जाना। जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा, इ'यां घरै बिच रौह्ना। 50 साल दे बाद असें केह् करना चाहिदा? विशे विकारें दा त्याग करना चाहिदा। ब्रह्मचारी व्रत दा फिर पालन करना चाहिदा ऐ, फिर साढ़ा वानप्रस्थ आश्रम च प्रवेश होई गेआ। और संतें दे कन्नै कन्नै संतें दे बिच बौह्ने दा मौका मिली जा, जेह्ड़ा संत दया करियै असेंगी अपने चरणें च लाई लै ते समझी लैओ संन्यास आश्रम होई गेआ। इ'नें चौनें आश्रम बिच गृहस्थी च रौंह्दे होई सब कुछ प्राप्त कीता। महाराज दी किरपा कन्नै, संतें दी किरपा कन्नै एह् मी अपने आप च मसूस करना कि मी इक गृहस्थी होइयै इन्ना सम्मान दिंदे न। संतें दी महिमा बड़ी अपरंपार ऐ, एह् कोई लखी नहीं जाई सकदी। कदें सारे समुंदर स्याही बनी जान, दरख्त कलमा बनी जान, तां भी लिखनी लिखी नहीं जाई सकदी। संतें दी महिमा बड़ी अपरंपार ऐ। परमात्मा रुस्सी जा ते कोई गल्ल नहीं, गुरु रुस्सी जा ते चैन नहीं औंदा, की के रस्ता दस्सने आह्ला जद रुस्सी जा ते परमात्मा साढ़ा मनोई नहीं सकदा। जे कदें रस्ता दस्सने आह्ला कन्नै होऐ, परमात्मा गी फिर भी बनाई सकदा। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज बड़े बड़े संत मंडलेश्वर सामने बैठे दे न, इं'दे सामने में केह् चर्चा करनी, में ज्यादा समां नेईं लैंदे होई बड़ा अपने आप च बड़ी खुशी मसूस कर रहा जेह्ड़ा महाराज अज्ज गोविंद गी संन्यास और महाराज दे जन्मदिन पर औने दा मिगी भी मौका मिलेआ। बड़ा प्रेम ऐ, बड़े चिरै दे जुड़े दे आं, जि'यां घरै च होई जंदा केईं बारी, लेकिन फिर भी धर्म प्रेमी बंधुओ, कदें भी गुरु रुस्सी जा ते शिष्य ने छोड़ना नहीं चाहिदा। जित्थै गुरु दी निंदेआ, उत्थै बौह्ना नहीं चाहिदा, गौ हत्या दा पाप लगदा। राजा रावण दे सामने अंगद गेआ, अंगद गेआ ते रावण ने आखेआ, "कहीं की ईंट कहीं का रोड़ा, भानुमती ने कुंभ जोड़ा, 150 साल में इधर उधर से इकट्ठे किए और रावण से लड़ाई के मंसूबे बांध लिए।" अंगद गी गुस्सा लगा, उन्होंने कहा, "धिक्कार है उसके जीने पर जो स्वामी की निंदा सुनता है, गुरु की निंदा सुनता है, उसी गौ हत्या दा पाप लगी जंदा है।" बड़े जोश कन्नै, बड़े जोर दी दुआथड़ मारी और इन्नी भयंकर आवाज निकली, रावण दे सिरै परा मुकुट डिग्गी पे। इक चुक्कियै उन्नै रामा गल भी सुट्टी ओड़ेआ कि बर्दाश्त नहीं करी सकेआ, मेरे स्वामी दी निंदेआ कीती है रावण ने। धर्म प्रेमी बंधुओ, जित्थै गुरु दी निंदेआ होआ दी ऐ, उत्थूं उट्ठियै चली जाओ। जे नेईं बोली सकदे ते उट्ठियै चली जाओ। सुनना पाप ऐ और करना महापाप ऐ। गुरु रुस्सी जा, चेले ने कदें नहीं रुस्सना, औंदे जंदे रौह्ना। निक्खर पौंदी पौंदी रवै, गुरु नजर च नहीं गिरा, मना नहीं गिरा। ददकारी जिन्ना मर्जी लै, सजा जिन्नी मर्जी देई लै, अपने मना च गुरु दा प्रेम। एह् मेरी, मैं लफ्जें कन्नै बाणी विश्राम दी प्रार्थना करना कि महाराज दा समां बड़ा ऐ, बड़े बड़े मंडलेश्वर ने। ओम शांति।